श्री हनुमत्रिणमोचन स्तोत्रम्। हनुमन वज्रदेहाय सर्वसिद्धिप्रदायिने ऋणबन्धननाशाय नमस्ते मारुतात्मजा। सिंहनाद प्रभञ्जारे शत्रुदर्पनिवारका ऋणपीडितजीवानां त्राता त्वं पवनात्मजा। रामदूतं महावीर रक्ष मां मृत्युवेगतः। ऋणराशिर्निवार्यन्ते स्मृतिमात्रेण तेजसा। भीमसेन समो वीर्ये लोकपालसमद्युतिः। ऋणबन्धनमुक्त्यर्थं नमस्ते कपिनायक। कालाग्निसदृशो दाहि दुःखदारिद्र्यसागरं ऋणरूपमहाव्याधिं नाशयाशु हनुमते। जपतो नाम मन्त्राणां तव नामैव श्रेष्ठतं। ऋणनाशकरं पुंसां सर्वसौख्यप्रदं ध्रुवम्। अञ्जनीगर्भसम्भूता महाबलपराक्रमा ऋणजालमहाघोरं छिन्दि मे पवनात्मजा। सर्वविघ्नविनाशाय सर्वदारिद्र्यशान्तये ऋणपीडानिवाराय हनुमन्त्वां प्रपद्ये। यत्र यत्र कथा रामो तत्र तत्र पताकिनः। ऋणरूपरिपुन्हन्तोस्त्वमेवास्ति कपीश्वर। सिद्धयः सम्पदः सर्वा भवन्त्यनन्यभक्तिषु। ऋणरोगविनाशश्च प्रसादे ते हनुमतः। रामनामरसेनापि यो हनुमन् समर्चते ऋणपीडामहाभारं तस्य नश्यति नित्यशः। इदं स्तोत्रं पठेद्भक्त्या एकादशं वा एकविंशतिः ऋणशोकविनाशाय सुखसमृद्धिदं सदा। हनुमन् वज्रदेहाय सर्वसिद्धिप्रदायिने ऋणबन्धननाशाय नमस्ते मारुतात्मजा। सिंहनाद प्रभञ्जारे शत्रुदर्पनिवारका ऋणपीडितजीवानां त्राता त्वं पवनात्मजा। रामदूतं महावीर रक्ष मां मृत्युवेगतः। ऋणराशिर्निवार्यन्ते स्मृतिमात्रेण तेजसा। भीमसेन समो वीर्ये लोकपालसमद्युतिः। ऋणबन्धनमुक्त्यर्थं नमस्ते कपिनायक। कालाग्निसदृशो दाहि दुःखदारिद्र्यसागरं ऋणरूपमहाव्याधिं नाशयाशु हनुमते। जपतो नाम मन्त्राणां तव नामैव श्रेष्ठतं। ऋणनाशकरं पुंसां सर्वसौख्यप्रदं ध्रुवम्। अञ्जनीगर्भसम्भूता महाबलपराक्रमा ऋणजालमहाघोरं छिन्दि मे पवनात्मजा। सर्वविघ्नविनाशाय सर्वदारिद्र्यशान्तये ऋणपीडानिवाराय हनुमन्त्वां प्रपद्ये। यत्र यत्र कथा रामो तत्र तत्र पताकिनः। ऋणरूपरिपुन्हन्तोस्त्वमेवास्ति कपीश्वर। सिद्धयः सम्पदः सर्वा भवन्त्यनन्यभक्तिषु। ऋणरोगविनाशश्च प्रसादे ते हनुमतः। रामनामरसेनापि यो हनुमन् समर्चते ऋणपीडामहाभारं तस्य नश्यति नित्यशः। इदं स्तोत्रं पठेद्भक्त्या एकादशं वा एकविंशतिः ऋणशोकविनाशाय
सुखसमृद्धिदं सदा हनुमन्वज्रदेहाय सर्वसिद्धिप्रदायिने ऋणबन्धननाशाय नमस्ते मारुतात्मजा सिंहनादप्रभञ्जारे शत्रुदर्पनिवारक ऋणपीडितजीवानां त्राता त्वं पवनात्मजा रामदूतं महावीर रक्ष मां मृत्युवेगतः ऋणराशिर्निवार्यन्ते स्मृतिमात्रेण तेजसा भीमसेन समो वीर्ये लोकपालसमद्युतिः ऋणबन्धनमुक्त्यर्थं नमस्ते कपिनायक कालाग्निसदृशो दाहि दुःखदारिद्र्यसागरं ऋणरूपमहाव्याधिं नाशयाशु हनुमते जपतो नाम मन्त्राणां तव नामैव श्रेष्ठतं ऋणनाशकरं पुंसां सर्वसौख्यप्रदं ध्रुवम् अञ्जनीगर्भसम्भूता महाबलपराक्रमा ऋणजालमहाघोरं छिन्दि मे पवनात्मजा सर्वविघ्नविनाशाय सर्वदारिद्र्यशान्तये ऋणपीडानिवाराय हनुमन् त्वां प्रपद्ये यत्र यत्र कथा रामो तत्र तत्र पताकिनः ऋणरूपरिपुन्हन्तोस्त्वमेवास्ति कपीश्वर सिद्धयः सम्पदः सर्वा भवन्त्यनन्यभक्तिषु ऋणरोगविनाशश्च प्रसादे ते हनुमतः रामनामरसेनापि यो हनुमन् समर्चते ऋणपीडामहाभारं तस्य नश्यति नित्यशः इदं स्तोत्रं पठेद्भक्त्या एकादशं वा एकविंशतिः ऋणशोकविनाशाय सुखसमृद्धिदं सदा हनुमन्वज्रदेहाय सर्वसिद्धिप्रदायिने ऋणबन्धननाशाय नमस्ते मारुतात्मजा सिंहनादप्रभञ्जारे शत्रुदर्पनिवारक ऋणपीडितजीवानां त्राता त्वं पवनात्मजा रामदूतं महावीर रक्ष मां मृत्युवेगतः ऋणराशिर्निवार्यन्ते स्मृतिमात्रेण तेजसा भीमसेन समो वीर्ये लोकपालसमद्युतिः ऋणबन्धनमुक्त्यर्थं नमस्ते कपिनायक कालाग्निसदृशो दाहि दुःखदारिद्र्यसागरं ऋणरूपमहाव्याधिं नाशयाशु हनुमते जपतो नाम मन्त्राणां तव नामैव श्रेष्ठतं ऋणनाशकरं पुंसां सर्वसौख्यप्रदं ध्रुवम् अञ्जनीगर्भसम्भूता महाबलपराक्रमा ऋणजालमहाघोरं छिन्दि मे पवनात्मजा सर्वविघ्नविनाशाय सर्वदारिद्र्यशान्तये ऋणपीडानिवाराय हनुमन् त्वां प्रपद्ये यत्र यत्र कथा रामो तत्र तत्र पताकिनः ऋणरूपरिपुन्हन्तोस्त्वमेवास्ति कपीश्वर सिद्धयः सम्पदः सर्वा भवन्त्यनन्यभक्तिषु ऋणरोगविनाशश्च प्रसादे ते हनुमतः रामनामरसेनापि यो हनुमन् समर्चते ऋणपीडामहाभारं तस्य नश्यति नित्यशः इदं स्तोत्रं पठेद्भक्त्या एकादशं वा एकविंशतिः ऋणशोकविनाशाय सुखसमृद्धिदं सदा
हनुमन्वज्रदेहाय सर्वसिद्धिप्रदायिने ऋणबन्धननाशाय नमस्ते मारुतात्मजा सिंहनादप्रभञ्जारे शत्रुदर्पनिवारक ऋणपीडितजीवानां त्राता त्वं पवनात्मजा रामदूतं महावीर रक्ष मां मृत्युवेगतः ऋणराशिर्निवार्यन्ते स्मृतिमात्रेण तेजसा भीमसेन समो वीर्ये लोकपालसमद्युतिः ऋणबन्धनमुक्त्यर्थं नमस्ते कपिनायक कालाग्निसदृशो दाहि दुःखदारिद्र्यसागरं ऋणरूपमहाव्याधिं नाशयाशु हनुमते जपतो नाम मन्त्राणां तव नामैव श्रेष्ठतं ऋणनाशकरं पुंसां सर्वसौख्यप्रदं ध्रुवम् अञ्जनीगर्भसम्भूता महाबलपराक्रमा ऋणजालमहाघोरं छिन्दि मे पवनात्मजा सर्वविघ्नविनाशाय सर्वदारिद्र्यशान्तये ऋणपीडानिवाराय हनुमन्त्वां प्रपद्ये यत्र यत्र कथारामो तत्र तत्र पताकिनः ऋणरूपरिपुन्हन्तोस्त्वमेवास्ति कपीश्वर सिद्धयः सम्पदः सर्वा भवन्त्यनन्यभक्तिषु ऋणरोगविनाशश्च प्रसादे ते हनुमतः रामनामरसेनापि यो हनुमन् समर्चते ऋणपीडामहाभारं तस्य नश्यति नित्यशः इदं स्तोत्रं पठेद्भक्त्या एकादशं वा एकविंशतिः ऋणशोकविनाशाय सुखसमृद्धिदं सदा हनुमन्वज्रदेहाय सर्वसिद्धिप्रदायिने ऋणबन्धननाशाय नमस्ते मारुतात्मजा सिंहनादप्रभञ्जारे शत्रुदर्पनिवारक ऋणपीडितजीवानां त्राता त्वं पवनात्मजा रामदूतं महावीर रक्ष मां मृत्युवेगतः ऋणराशिर्निवार्यन्ते स्मृतिमात्रेण तेजसा भीमसेन समो वीर्ये लोकपालसमद्युतिः ऋणबन्धनमुक्त्यर्थं नमस्ते कपिनायक कालाग्निसदृशो दाहि दुःखदारिद्र्यसागरं ऋणरूपमहाव्याधिं नाशयाशु हनुमते जपतो नाम मन्त्राणां तव नामैव श्रेष्ठतं ऋणनाशकरं पुंसां सर्वसौख्यप्रदं ध्रुवम् अञ्जनीगर्भसम्भूता महाबलपराक्रमा ऋणजालमहाघोरं छिन्दि मे पवनात्मजा सर्वविघ्नविनाशाय सर्वदारिद्र्यशान्तये ऋणपीडानिवाराय हनुमन्त्वां प्रपद्ये यत्र यत्र कथारामो तत्र तत्र पताकिनः ऋणरूपरिपुन्हन्तोस्त्वमेवास्ति कपीश्वर सिद्धयः सम्पदः सर्वा भवन्त्यनन्यभक्तिषु ऋणरोगविनाशश्च प्रसादे ते हनुमतः रामनामरसेनापि यो हनुमन् समर्चते ऋणपीडामहाभारं तस्य नश्यति नित्यशः इदं स्तोत्रं पठेद्भक्त्या एकादशं वा एकविंशतिः ऋणशोकविनाशाय सुखसमृद्धिदं सदा हनुमन्वज्रदेहाय
सर्वसिद्धिप्रदायिने ऋणबन्धननाशाय नमस्ते मारुतात्मजा सिंहनादप्रभञ्जारी शत्रुदर्पनिवारक ऋणपीडितजीवानां त्राता त्वं पवनात्मजा रामदूतं महावीर रक्ष मां मृत्युवेगतः ऋणराशिर्निवार्यन्ते स्मृतिमात्रेण तेजसा भीमसेन समो वीर्ये लोकपालसमद्युतिः ऋणबन्धनमुक्त्यर्थं नमस्ते कपिनायक कालाग्निसदृशो दाहि दुःखदारिद्र्यसागरं ऋणरूपमहाव्याधिं नाशयाशु हनुमते जपतो नाम मन्त्राणां तव नामैव श्रेष्ठतं ऋणनाशकरं पुंसां सर्वसौख्यप्रदं ध्रुवम् अञ्जनीगर्भसम्भूता महाबलपराक्रमा ऋणजालमहाघोरं छिन्दि मे पवनात्मजा सर्वविघ्नविनाशाय सर्वदारिद्र्यशान्तये ऋणपीडानिवाराय हनुमन्त्वां प्रपद्ये यत्र यत्र कथा रामो तत्र तत्र पताकिनः ऋणरूपरिपुन्हन्तोस्त्वमेवास्ति कपीश्वर सिद्धयः सम्पदः सर्वा भवन्त्यनन्यभक्तिषु ऋणरोगविनाशश्च प्रसादे ते हनुमतः रामनामरसेनापि यो हनुमन् समर्चते ऋणपीडामहाभारं तस्य नश्यति नित्यशः इदं स्तोत्रं पठेद्भक्त्या एकादशं वा एकविंशतिः ऋणशोकविनाशाय सुखसमृद्धिदं सदा हनुमन्वज्रदेहाय सर्वसिद्धिप्रदायिने ऋणबन्धननाशाय नमस्ते मारुतात्मजा सिंहनादप्रभञ्जारी शत्रुदर्पनिवारक ऋणपीडितजीवानां त्राता त्वं पवनात्मजा रामदूतं महावीर रक्ष मां मृत्युवेगतः ऋणराशिर्निवार्यन्ते स्मृतिमात्रेण तेजसा भीमसेन समो वीर्ये लोकपालसमद्युतिः ऋणबन्धनमुक्त्यर्थं नमस्ते कपिनायक कालाग्निसदृशो दाहि दुःखदारिद्र्यसागरं ऋणरूपमहाव्याधिं नाशयाशु हनुमते जपतो नाम मन्त्राणां तव नामैव श्रेष्ठतं ऋणनाशकरं पुंसां सर्वसौख्यप्रदं ध्रुवम् अञ्जनीगर्भसम्भूता महाबलपराक्रमा ऋणजालमहाघोरं छिन्दि मे पवनात्मजा सर्वविघ्नविनाशाय सर्वदारिद्र्यशान्तये ऋणपीडानिवाराय हनुमन्त्वां प्रपद्ये यत्र यत्र कथा रामो तत्र तत्र पताकिनः ऋणरूपरिपुन्हन्तोस्त्वमेवास्ति कपीश्वर सिद्धयः सम्पदः सर्वा भवन्त्यनन्यभक्तिषु ऋणरोगविनाशश्च प्रसादे ते हनुमतः रामनामरसेनापि यो हनुमन् समर्चते ऋणपीडामहाभारं तस्य नश्यति नित्यशः इदं स्तोत्रं पठेद्भक्त्या एकादशं वा एकविंशतिः ऋणशोकविनाशाय सुखसमृद्धिदं सदा हनुमन्वज्रदेहाय सर्वसिद्धिप्रदायिने
ऋणबन्धननाशाय नमस्ते मारुतात्मजा सिंहनादप्रभञ्जारी शत्रुदर्पनिवारक ऋणपीडितजीवानां त्राता त्वं पवनात्मजा रामदूतं महावीर रक्ष मां मृत्युवेगतः ऋणराशिर्निवार्यन्ते स्मृतिमात्रेण तेजसा भीमसेन समो वीर्ये लोकपालसमद्युतिः ऋणबन्धनमुक्त्यर्थं नमस्ते कपिनायक कालाग्निसदृशो दाहि दुःखदारिद्र्यसागरं ऋणरूपमहाव्याधिं नाशयाशु हनुमते जपतो नाम मन्त्राणां तव नामैव श्रेष्ठतं ऋणनाशकरं पुंसां सर्वसौख्यप्रदं ध्रुवम् अञ्जनीगर्भसम्भूता महाबलपराक्रमा ऋणजालमहाघोरं छिन्दि मे पवनात्मजा सर्वविघ्नविनाशाय सर्वदारिद्र्यशान्तये ऋणपीडानिवाराय हनुमन्त्वां प्रपद्ये यत्र यत्र कथा रामो तत्र तत्र पताकिनः ऋणरूपरिपुन्हन्तोस्त्वमेवास्ति कपीश्वर सिद्धयः सम्पदः सर्वा भवन्त्यनन्यभक्तिषु ऋणरोगविनाशश्च प्रसादेते हनुमतः रामनामरसेनापि यो हनुमन् समर्चते ऋणपीडामहाभारं तस्य नश्यति नित्यशः इदं स्तोत्रं पठेद्भक्त्या एकादशं वा एकविंशतिः ऋणशोकविनाशाय सुखसमृद्धिदं सदा हनुमन्वज्रदेहाय सर्वसिद्धिप्रदायिने ऋणबन्धननाशाय नमस्ते मारुतात्मजा सिंहनादप्रभञ्जारी शत्रुदर्पनिवारक ऋणपीडितजीवानां त्राता त्वं पवनात्मजा रामदूतं महावीर रक्ष मां मृत्युवेगतः ऋणराशिर्निवार्यन्ते स्मृतिमात्रेण तेजसा भीमसेन समो वीर्ये लोकपालसमद्युतिः ऋणबन्धनमुक्त्यर्थं नमस्ते कपिनायक कालाग्निसदृशो दाहि दुःखदारिद्र्यसागरं ऋणरूपमहाव्याधिं नाशयाशु हनुमते जपतो नाम मन्त्राणां तव नामैव श्रेष्ठतं ऋणनाशकरं पुंसां सर्वसौख्यप्रदं ध्रुवम् अञ्जनीगर्भसम्भूता महाबलपराक्रमा ऋणजालमहाघोरं छिन्दि मे पवनात्मजा सर्वविघ्नविनाशाय सर्वदारिद्र्यशान्तये ऋणपीडानिवाराय हनुमन्त्वां प्रपद्ये यत्र यत्र कथा रामो तत्र तत्र पताकिनः ऋणरूपरिपुन्हन्तोस्त्वमेवास्ति कपीश्वर सिद्धयः सम्पदः सर्वा भवन्त्यनन्यभक्तिषु ऋणरोगविनाशश्च प्रसादेते हनुमतः रामनामरसेनापि यो हनुमन् समर्चते ऋणपीडामहाभारं तस्य नश्यति नित्यशः इदं स्तोत्रं पठेद्भक्त्या एकादशं वा एकविंशतिः ऋणशोकविनाशाय सुखसमृद्धिदं सदा हनुमन्वज्रदेहाय सर्वसिद्धिप्रदायिने ऋणबन्धननाशाय
नमस्ते मारुतात्मजा सिंहनादप्रभञ्जारी शत्रुदर्पनिवारका ऋणपीडितजीवानां त्राता त्वं पवनात्मजा रामदूतं महावीर रक्ष मां मृत्युवेगतः ऋणराशिर्निवार्यन्ते स्मृतिमात्रेण तेजसा भीमसेन समो वीर्ये लोकपालसमद्युतिः ऋणबन्धनमुक्त्यर्थं नमस्ते कपिनायक कालाग्निसदृशो दाहि दुःखदारिद्र्यसागरं ऋणरूपमहाव्याधिं नाशयाशु हनुमते जपतो नाम मन्त्राणां तव नामैव श्रेष्ठतं ऋणनाशकरं पुंसां सर्वसौख्यप्रदं ध्रुवम् अञ्जनीगर्भसम्भूता महाबलपराक्रमा ऋणजालमहाघोरं छिन्दि मे पवनात्मजा सर्वविघ्नविनाशाय सर्वदारिद्र्यशान्तये ऋणपीडानिवाराय हनुमन्त्वां प्रपद्ये यत्र यत्र कथा रामो तत्र तत्र पताकिनः ऋणरूपरिपुन्हन्तोस्त्वमेवास्ति कपीश्वर सिद्धयः सम्पदः सर्वा भवन्त्यनन्यभक्तिषु ऋणरोगविनाशश्च प्रसादे ते हनुमतः रामनामरसेनापि यो हनुमन् समर्चते ऋणपीडामहाभारं तस्य नश्यति नित्यशः इदं स्तोत्रं पठेद्भक्त्या एकादशं वा एकविंशतिः ऋणशोकविनाशाय सुखसमृद्धिदं सदा श्रीहनुमान् ऋणमोचनस्तोत्रं श्रीहनुमतार्पणमस्तु।